बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम दोस्तों मैं उम्मीद करता हूँ कि आप सब दोस्त खैरियत से होंगे। तो दोस्तों मेरी अल्लाह पाक से ये दुआ है कि अल्लाह पाक आप सब को खैर व आफियत से रखे, आमीन। तो दोस्तों सबसे पहले शुक्रिया उन दोस्तों का जिन दोस्तों ने मेरे चैनल को सब्सक्राइब किया हुआ है। तो जो दोस्त नए हैं उनसे मेरी ये गुजारिश है कि वो मेरे चैनल को सब्सक्राइब कर लें और बन जाए मेरे चैनल के मेंबर। दोस्तों आप वीडियो देख रहे हैं, वीडियो के नीचे एक लाल रंग का बटन है, आपने उसको दबा देना है और साथ वाले बेल आइकॉन को भी दबा देना है और ऑल पर क्लिक करना है ताकि मैं यूं ही कोई वीडियो अपलोड करूं तो उसका नोटिफिकेशन आपको फौरन मिल जाए। तो दोस्तों आज जो मैं आपके लिए एक नक्श लेकर हाजिर हुआ हूं, ये है मिर्गी के मर्ज से शफा का तवीज़। मिर्गी के मर्ज का जड़ से खात्मा, मिर्गी का यकीनी इलाज इंशाल्लाह। तो दोस्तों अल्लाह पाक का करोड़ों मर्तबा शुक्र है कि आपने मेरी वीडियो में मुख्तलिफ तवीज़ात को देखा है और इनमें मैंने मुख्तलिफ इमराज का जिक्र भी किया है। मुख्तलिफ वीडियो में मैंने जैसे जादू टूना से हिफाजत, औलाद नरीना के लिए, बे औलादी के लिए, बीमारी से शफा के लिए, रिज़्क़ में बरकत के लिए, मोहब्बत के लिए, इस तरह की बहुत सारी वीडियो मैंने अपलोड की है। ये आप दोस्तों की मोहब्बत है कि आप मेरी वीडियो को देखते हैं और इसको पसंद करते हैं और अच्छे अच्छे कमेंट्स करते हैं। मैं आप तमाम दोस्तों का बहुत शुक्रगुजार हूँ। तो दोस्तों आज जो मैं आपके लिए एक नक्श लेकर हाजिर हुआ हूँ, ये है मिर्गी के मर्ज से शफा का तवीज़। ये एक ऐसा मर्ज है कि मैं इसके लिए दुआ करता हूँ कि अल्लाह करीम ये किसी दुश्मन को भी ऐसे मर्ज में मुब्तला ना करे, आमीन सुम्मा आमीन। तो दोस्तों ये बहुत ही आसान नक्श है और इंशाल्लाह अगर आप इसको बनाकर इस्तेमाल करते हैं 100% गारंटी है कि मिर्गी के मर्ज से अल्लाह पाक शफा अता फरमा देंगे। तो दोस्तों अमल बताने से पहले आपसे पहले भी मैंने बहुत मर्तबा कहा है कि जब आप YouTube पर मुझे कोई कमेंट्स करते हैं तो इसका जवाब मैं बुध वाले दिन नमाज मगरिब के बाद दे देता हूँ। फिर भी कुछ नए दोस्त हैं, शायद इन्होंने वो वीडियो नहीं देखी, तो इसलिए आज इनको भी मैं बता रहा हूँ कि आप दोस्तों के तमाम कमेंट्स के जवाब बुध वाले दिन बाद अज़ नमाज मगरिब दे दिए जाते हैं। ये बताने की मुझे ज़रूरत इसलिए पड़ी कि कुछ दोस्त कमेंट्स करते हैं और फिर बार बार कमेंट्स करते हैं कि आपने जवाब नहीं दिया। तो इसलिए मैं आप दोस्तों से ये गुजारिश करता हूं कि जब आप एक मर्तबा कमेंट्स कर देते हैं तो फिर आप वेट करें, आपको इंशाल्लाह इसका जवाब बुध वाले दिन मिल जाएगा। तो दूसरी बात यह है कि दोस्तों मैंने अक्सर वीडियो में आपसे कहा है कि अगर आपने मुझसे व्हाट्सएप पर रब्ता करना है तो आप मुझे सुबह 10 बजे से लेकर रात 10 बजे तक कॉल कर सकते हैं। व्हाट्सएप नंबर मैं हर वीडियो में स्क्रीन पर दिखाता हूँ। कुछ दोस्त रात 1 बजे 2:30 बजे भी फ़ोन करते हैं, तो ऐसे तमाम दोस्तों से गुजारिश है कि वो रात 2-2:30 बजे फ़ोन ना करें, क्योंकि मैं भी आपकी तरह का ही एक इंसान हूँ, आप ही की तरह सोता हूँ जागता हूँ। कुछ दोस्त ये समझते हैं कि ये जो आमिल हजरात हैं ये सोते नहीं है, ऐसा बिल्कुल नहीं है। हम भी बिल्कुल आपकी तरह ही सोते हैं जागते हैं। कुछ दोस्त इस तरह भी करते हैं कि जब वो 2-2:30 बजे फ़ोन करते हैं, अगर मैं 5 मिनट बाद भी कॉल बैक करूं तो उनका नंबर ऑफ जा रहा होता है। तो दोस्तों आपसे गुजारिश है कि आप मुझे इस तरह डिस्टर्ब ना करें, आपकी बहुत मेहरबानी होगी, क्योंकि अगर आप इस तरह करेंगे तो फिर मुझे अपना जो व्हाट्सएप नंबर है वो रात को ऑफ करके सोना पड़ेगा। तो दोस्तों आए चलते हैं अपने अमल की तरफ और जान लेते हैं कि इस नक्श को हमने कैसे बनाना है और किस दिन बनाना है और किस टाइम बनाना है। तो दोस्तों ये जो मिर्गी का मर्ज़ है, जैसा मैंने आपको बताया कि अल्लाह पाक तमाम मुसलमानों की इससे हिफाजत फरमाए, आमीन सुम्मा आमीन। ये एक बहुत ही मुज़ी मर्ज़ है। तो ये जो नक्श मैं आपको स्क्रीन पर दिखाऊंगा, आपने बिल्कुल इसको इसी तरह बना लेना है, काली मार्कर से बनाना है। पहली कोशिश तो ये किया करें कि अगर वो कलम वगैरह मिल जाए तो उससे बनाया करें, नई कलम लिया करें हर नक्श के लिए, तो वो ज़्यादा बेहतर होता है। लेकिन अगर बामर
مجبوری آپ وہ قلم وغیرہ نہیں لے سکتے تو پھر آپ اس کو کالی مارکر سے بنانا ہے۔ مارکر وہ لینی ہے جو بالکل نئی ہو، پہلے استعمال میں نہ ہو۔ اگر وہ پہلے استعمال میں ہوگی تو پھر بھی نقش کام نہیں کرتے۔ آپ نے بالکل نئی مارکر لے لینی ہے اور ایک سفید کاغذ لینا ہے۔ وہ کاغذ جو لینا ہے وہ بھی آپ نے بالکل پاک صاف کاغذ لینا ہے، یہ نہیں کہ کہیں سے اٹھا لیا اور نقش لکھنے بیٹھ گئے، اس طرح بھی جو نقش ہے وہ کام نہیں کرتے۔ تو آپ نے اس نقش کو بدھ والے دن عصر کی نماز کے بعد آپ نے بنانا ہے۔ ایک نقشہ آپ نے بنا کر مریض کے دائیں بازو پر باندھ دینا ہے۔ پھر دوسرے بدھ کو آپ نے دوسرا نقش بنانا ہے، وہ بھی اسی طرح بنانا ہے، تو آپ نے وہ بنا کر مریض کے بائیں بازو پر باندھ دینا ہے۔ پھر تیسرے بدھ کو آپ نے پھر ایک نقش بنانا ہے اور وہ پھر دائیں بازو پر باندھ دینا ہے۔ اسی طرح آپ نے ہر بدھ کو عصر کی نماز کے بعد ایک نقش بنا لینا ہے اور اس کو جیسا پہلے اگر دائیں پر باندھا ہے تو پھر بائیں پر۔ اس طرح جب آپ 7واں بدھ آئے گا اور آپ 7واں نقش لکھیں گے تو اس وقت آپ نے کیا کرنا ہے کہ جو وہ پہلے 6 نقشہ جو آپ نے ہر بدھ کو بنائے تھے وہ آپ نے اس کے بازو سے اتار لینے ہیں جو مریض ہے۔ ان 7 کو آپ نے اکٹھا کر لینا ہے، یکجا کر کے آپ نے کسی پلاسٹک وغیرہ میں ان کو محفوظ کر کے یا کسی سنار سے بند کروا کر کسی تعویذ میں، تو آپ نے اس کو مریض کے دائیں بازو پر باندھ دینا ہے۔ ان 7 کو آپ نے اکٹھا کر لینا ہے اور ان کو پھر آپ نے یا تو پلاسٹک میں بند کر کے کسی کپڑے میں باندھ لے یا سنار سے بند کروا کر آپ نے ان کو مریض کے جو دائیں بازو پر باندھ دینا آپ نے۔ تو انشاءاللہ یہ میرا آزمودہ ایک نقش ہے، تو میں نے جب بھی اس کو آزمایا ہے، اس کی زیادہ ضرورت تو نہیں پڑتی، لیکن پھر بھی جتنے لوگوں کو دیا ہے اللہ پاک نے ان کو شفا دی ہے۔ تو انشاءاللہ اگر آپ ایسا کریں گے تو اللہ پاک کے حکم سے یقینی شفا ہوگی، یہ میرا کامل یقین ہے۔ تو دوستو جب بھی کوئی وظیفہ کریں، جب بھی کوئی نقش لکھیں، شک اپنے دل میں بالکل نہ لائیں۔ اگر آپ شک کریں گے تو پھر آپ کا کام نہیں ہوگا، کیونکہ دوستو شک جو ہے وہ عمل کو ضائع کر دیتا ہے۔ اس لیے میں آپ سے یہ بار بار کہہ رہا ہوں کہ جب بھی آپ کوئی عمل کریں تو اللہ پاک کی ذات پر کامل یقین رکھیں کہ اللہ پاک ہمیں اس مرض سے یا جو بھی کوئی مسئلہ ہو وہ یہ یقین رکھے کہ اللہ پاک اس سے ہمیں شفا ضرور عطا فرما دیں گے۔ آپ نے اللہ کی ذات پر اپنا کامل یقین رکھتے ہوئے جو بھی وظیفہ کرنا ہے، جو بھی نقش بنانا ہے، جو بھی عمل کرنا ہے، وہ اللہ پاک کی ذات پر کامل یقین رکھتے ہوئے کرنا ہے کہ اللہ پاک ہمیں شفا عطا فرما دیں گے۔ تو دوستو اگر آپ کو ویڈیو اچھی لگے تو آپ نے اس کو لائک اور شیئر ضرور کرنا ہے۔ تو جیسا کہ میں آپ کو ہر ویڈیو میں کہتا ہوں، اس بار بھی کہوں گا کہ آپ نے اس ویڈیو کو دیکھا، اس کے لیے آپ کا شکریہ۔ دعاؤں میں یاد رکھیے گا۔ اللہ حافظ، اللہ حامی ناصر۔